आज बाडियानी खेलवा आम जदि भिडियोटी भल लगी ताले निश्चय लाइक शेयर सब्सक्राइब निश्चय करेंगे। आसतु देखा बाड़ी रेडी हो गला माने खेलिबे खुनी देखंतु एडी खेलिबे टेस्टा फास्ट बाडियानी खेला पई गुल्ले करा जाए गुल्ले फास्ट करा जाउ देखंतु से गुल्ले करू फास्ट बाडियानी पई एटा कोन को जाए गुल्ले एटा कोन करा पड़े ओहो चोरी रहियो नै चोरी जेचे पिल माने सब रेडी ये गुटे खेलियो ये खाली देखियो माने सब रेडी खेलिया पई समस्त बाड़ी देलेनी फंका सब बाड़ी देबे देले जे चोरी से फिंगो बे के चोरी हो जी ए फिंगो बे बाड़ी समस्त घर पकेबो पकेला बे समस्त बाड़ी निज निजर बाड़ी फिंगाला पिला निज निजर बाड़ी अछि दे बाड़ी अच्छा है माडा हो दे देखिया ले लुट पकेलो मु फर्स्ट मु सेकंड मु थर्ड हाँ रेडी समस्त घर बाड़ी रेडी होगा समस्त निजर नेबे बाड़ी उठेले समस्त फास्ट बाड़ी आर गुल्ली रे खुंडे बसे देखा के ताटो डेउची ए ता बाड़ी एबे ता जो जगह टेइला से दे दिया हबो 1100 टाइम नै दुई गला ये सेकंड आरो रेडी ये देला ए केतार नहीं देला गला थर्ड रे यार ये रेडी थर्ड रे दौड़ू देखो ये केतार दौड़ला चार यार दौड़िबो एखुनी देखिया बेडी केतार दौड़ू जी इस बेडी केतार दौड़ू जी ए बेडी फास्ट देखो तू खेल देखिना कुकुर मार हल्ला रे देखो तू खेल देखे कुकुर के मार हल्ला नि आड़े राखी कोले देबो राखी एबे चोरी गला बर्थडे आला एजरे उपता नहीं देखो तो खेल चली छुआ मानकर देखो तो क्या चस्को राखी देखो कमी देखो बाड़ी नापी चस्कौती दर्शक देखी आइला देखो दर्शक का देखे पार्टी कर बाड़ी कि पड़ा कि पड़ा देखो राखी ए चोरी हो गला ताको एबे कोन करा हबो ता कोन करा हबो हां देखिया केम कोन बाली नुता से देखबा संदेशान बाली भाई चल देखिया कोन कर संदेशान चोरी को केंदी करा जाबे देखंदु ए गिंदे हो जरे अंदे देखंदु गिंदे हो जी बालटे केंदी आ हो जी ये चोरी तो जाड़ा तो आईएड़ा कोइला तो लो तू येड़ा तो बापाड़ा तो माड़ा छाकर खेल गोटे भिन्न प्रकार तो माँ आवड़ा तो भाई एबे आखि मजेना बाली पका हबो सेडो हमको खोजी खोजी तोड़िबो पाला में देखो कम के नवा होजी यार मते भल लगे ताको भल जारे कोन निया गोटे रखा हो देखंतु केन न हो जनता को देखो ये कि देव जाकरे देखो इन पका हो जाको ना देखो तो दुकान आड़े रखिया कसी बोला मु तो एडी पका हो जी पका हला तापर पुणी जोड़ी आना है घोड़ी निया हो
ଦେଖନ୍ତୁ ୟା ଆଗରେ ତା ସିକ୍ୟୁରିଟି ଗାର୍ଡ ତା ଆଖି ପୁରା କେମିତି ହେଇଗଲା ଏ ବାଲି ଖୋଜ କୋଡ଼େ ପଡ଼ିଛି ଦେଖନ୍ତୁ ସେ ଦରାଣ୍ଡୁଛି ଦେଖନ୍ତୁ ସେ ବାଲି ଯୋଉଠି ରଖିଛି ତାଠୁ ମାରିବ ତାପରେ ଆଉ ଜଣେ ଚୋରି ହବ ଦେଖନ୍ତୁ ସେ କିନ୍ତୁ ଦରାଣ୍ଡୁଛି ଦେଖନ୍ତୁ ଦରାଣ୍ଡୁଛି ଦେଖନ୍ତୁ ସେ କିନ୍ତୁ ଦରାଣ୍ଡୁଛି କିଛି ପାଉନି ଗୋଟେ ବାଲି ସାର ପକେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ସେ ଦରାଣ୍ଡୁଛି କେମିତି ସବୁଆଡ଼େ ଦରାଣ୍ଡୁଛି ଏ ଖୋଜି ଖୋଜି ଆଣି ଆଦି ହେଇସାରିଲାଣି କିଛି ପାଉନି ଦରାଣ୍ଡୁଛି ଦେଖ କିଛି ପାଉନି ସେ ବାଲି ଗୋଟେ ପକେଇଛି ଦେଖନ୍ତୁ ସେ ବାଲି ଗୋଟେ ପାଉନି ସବୁଆଡ଼େ ଦେଖୁଛି ଡୁଙ୍ଗୁଛି କୁଆଡ଼େ ଗଲା ପାଉନି କ'ଣ କରିବ କାଠ ହେଇସାରିଲାଣି ମୁହଁ ଦେଖିଲା ତାର ପିନ୍ଧି ହେଲାଣି ଚୁରିର ତାକୁ ପାଣି ଶୋଷ କଲାଣି ଯେ ପିଇ ଦେଉଛି କ'ଣ ଏ ଦେଖନ୍ତୁ କୁଆଡ଼େ କୁଆଡ଼େ ଖୋଜୁଛି ନ ପାଇକି ବାଲି କୋଡ଼େ ନ ପାଇନା ଶୋଷ ହେଇଗଲା ଚୋରିକି ପାଣି ପିଉଛି ଏବେ କେମିତି ଖୋଜୁଛି କେମିତି ଖାଲି ଖୋଜୁଛି তো মুখটা দেখা যাবে ସେ ପାଉନି କିନ୍ତୁ ଖୋଜି ଖୋଜି ସେ କିଛି ପାଉନି ଖୋଜି ଖୋଜି ଖାଲି ସେଇ ଯାକ କେତେ ଗଲା ଦେଖନ୍ତୁ ସେ କିନ୍ତୁ ଖୋଜୁଛି ବସି ଉଠିକିନା ବସୁଛି କିନ୍ତୁ ପାଉନି ସେ ତ ଆଗେ ସେ ଗୋଟେ ପକେଇଛି ଉଠାଣିରେ ସେ ପାଇଲାଣି ଟିକେ ପାଉନି ଆଉ ଗୋଟେ ଖୋଜି ଖୋଜି ଦେଖନ୍ତୁ ସେ କିନ୍ତୁ ଖୋଜୁଛି ସେ ଅନଉନି ଆଉ ଦେଖନ୍ତୁ ସେ କିନ୍ତୁ ଦରାଣ୍ଡୁଛି ପାଉନି ନଟି ଦେଖନ୍ତୁ ସେ କିନ୍ତୁ ଖୋଜୁଛି ପାଉନି ପାଇଯିବ ବୋଧେ ଏଥର ତା ସନ୍ଧାନକୁ ଆଇଲାଣି ଟିକେ ଟିକେ ଶୁଙ୍ଘି ଶୁଙ୍ଘି କିନ୍ତୁ ଆଉଛି ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ସେ କିନ୍ତୁ ଦରାଣ୍ଡୁଛି ସବୁଆଡ଼େ ପାଉନାହିଁ ସେ କେମିତି ଖୋଜୁଛି ସବୁ ରେ ପାଇଗଲା ରେ ଚୋର ପାଇଗଲା ଏଥର ଫାଇନାଲି ମିଳିଗଲା ଚୋରକୁ କୋଉଟେ ପକେଇଥିଲା ସେ ବହୁତ ଖୁସି ଅଛି ସିଏ କହୁଛି ଆଉ ପୁରା ଖୁସି ଦେଖ ଦାନ୍ତ କେମିତି ହେଇଛି ଦାନ୍ତ ନାହିଁ ନା ଆଗରେ କେମିତି ହେଇଛି ରାତି ପାଇଗଲା ଫାଇନାଲି ଏଥର ସେମାନଙ୍କୁ ବାଲି ଆନା ଫିଙ୍ଗିବ ବାଲି ଯେ ଆନା ଫିଙ୍ଗିବ ଜାଡ଼େ ବାଜିବ ସେ ଚୋରି ଦେଖନ୍ତୁ ସେମାନଙ୍କୁ ତୋଳିବ ଇଏ ଦେଖନ୍ତୁ ତୋଳି ତୋଳି କେମିତି ଫିଙ୍ଗୁଛି ଦେଖନ୍ତୁ ସେ ବାଲି ଫିଙ୍ଗିଲାଣି କେମିତି ବାଡିଆଣି ସରିଗଲା ଏବେ ଖେଳଟି ସରିଗଲା ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ ତାହେଲେ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ନିଶ୍ଚୟ କରିବେ ପିଲାଟି ଖୁସି ପୁରା ପାଇଗଲା ଏତେ କଷ୍ଟରେ ଖୋଜି ଖୋଜି ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ପୁଣି ଦେଖା ହେବ ଏବେ ରହିଲୁ ନମସ୍କାର ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।